आशीर्वाद नैया डोले और हाँ 2 लाइन बस गए कर हम जाना था नहीं कितना लोग चौहान जब बाकी बनियालिया जी बा लेकिन तनी एंजॉय होके कि पापा तोरे होइया डोले हमने जीवन में 2 गो ऐसा कलम चलल बेदर्दी भैया चौहान जी के वाह हाँ कि रउआ सबके बीच में हमारा खड़ा होके के अवसर में हो पुरानका गावतनी कि पायल भोलाई बाकी झुमकाए रानी पुरानका के असर पे खत्म नहीं के भाई बाकी नौको सुन लेबे बा पेप्सी के बोतल खेसारी भैया के साथे जन स्टेज को थोड़ा सा मत करिए का बातें परेशानी कि काहे तो हर भोरे से लटकल बलोला हो लटकल बलोला ए जगरो में दुख बड़ी होला कि राजा जाई बाजारे का कि ले आई एगो लाइन याद बा ए ले आई एगो लेकिन कहता कि झारस जब बाल सैया लागत कमाल सैया जी पत्नी से निकाल सैया उड़ावत धुमाल सैया जी नाम जाके गले लेबा अरे पातर मोरी होइया डोले नदिया के पीछे कैसे नैया ओ सही मोर सैया डोले गाँव में आवल जी बाबा के द्वार पे अपने घरे आवल जी बाकी सब लोग अबे बाटे सब छोटा कलाकार गावता बड़का अरे भाई लाउंसर भाग गए तो चंदन कहाँ गए चंदन अरे चंदन कहाँ गया ओहो तो ए विजय चंदन अब विजय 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 शिल्पी विजय शिल्पी तब न ठीक रहे चलिए अब गाइए का इतना बड़ कलाकार में एक छोट कलाकार के याद नहीं बहुत ये छोटा कलाकार के बड़ा कलाकार रोवे बनावे वाला बनी ऐसा मत कही ए राजा जाई बाजार कि ले आई एगो कोकोला ए राजा जाई बाजार ले आई एगो कोकोला। चलिए अब हम अपना वाणी के विराम देता नहीं और आप लोग ऐसे ही आशीर्वाद। अरे पहला की बात बहुत बहुत आशीर्वाद आप सबके बनल हो, बहुत बहुत धन्यवाद। चलिए हेलो हेलो